जय सेवालाल। म आज बंजारा समाजेरो महंत बापू प्रेमसिंगजी महाराज इंदूर जे मेन स्थळ छ, ठिकाण छ, पर्यटन स्थळ के तरी चालच गोर बंजारा समाजेर, जेन आपण पोहऱ्यागड काशी काचा, वस तेलंगाणारी काशी, जेन दीक्षाभूमी नामेती वळखच प्रेमसिंग बापू, वो दीक्षाभूमीती बोलरो छु। जत्रा आजेरो दुसरो दन आणि म ये जत्राम मारे एक सांस्कृतिक कार्यक्रम लेन आई छु। गोर बंजारा बोली बानो भाषाम सेरो मनोरंजन होणो, मार समाजेर लोकुरो मनोरंजन होणो, समाजेन काई लेतो आय अवश्य आची वात देणो, ई मार अंगाडीतीच ख्याती रीच। आणि म समाजेर जे जे जत्रा छ, समाजेर जत जत मोठी मोठी गुडी छ, मंदिर छ, वो वो जत्रान जाताणी म समाजेर मनोरंजन करू छु। सेर परिचित के तो म के गणेश कुमार, बंजारा समाजेर एक छोटू सो कलाकार। तमारो आशीर्वाद 35 वर्षेती मन छ, समाजेरू छ। वसोच आंगई रेणो करताणी म आपणेन विनंती करू छु, कोतापल्ली परिसरेर से मार संगीत रसिकेन, क म ये जत्रान बढाये सारू आता मेलो छु, की जत्रा मोठ होणो, की जत्रा पूरा समस्त तेलंगाणाच कोनी, समस्त महाराष्ट्र, तेलंगाणा, कर्नाटका, वो तेरो भक्तगण बापूर आंग मातो टेके आणो। आपणे गोर समाजेरी जे समस्या छ, जे आपणी यातना छ, जे आपणो सुख दुख छ, आता आताणी वेटणो, ई भी एक तीर्थक स्थळ छ समाजेरो, जेन दीक्षाभूमी कच। रामराव बापू आता आताणी जामेलो छ। आणि आपणे समाजेर मोठे मोठे महंत संत आता आवच, आता जनजागृती वच, भजन पूजन दररोज चालू रच। आता बापूर नामेरो लंगर चालू रच। रोतेर आसू पुशेर आणि तरसेन पाणी परायर, ई आता कोतापल्ली ये संस्थानेर अंगाडीतीच पूर्वेतीच ई कार्य चालतो आरो छ। ये कार्यन हातभार लगाये सारू, येन मोठो करे सारू, बढाये सारू आपण से गोरमाई ये जत्रार निमित्तेती को या कुणसेही दन आताणी भेट। अब जो संस्कृतिर के, एमा कुणसो कल्चरल लेरो छे? एमा से गोर बंजारा धाटी जे रच, वो गाणा रच, काही लोकुर जे लोक रच, पसंदीदा उदूर काही गाणा रच। व्यसनेती या पुडी गुटकाती, व्यसन, आपणो समाज व्यसनेर अधीन जामेलो छ। वो न जाणो। युवा चेतनेन रीति रिवाजेनुसार हुंडा लेणो न, देणो न, ये पर भी रेणो। समाजेर घणी समस्या बाई छ। हमारी छोरियो घर बेठी छ। कोई कोई छोरियोन लोक जकोण काही वापर करताणी काही दरेर बाद छोड देरे छ। वसो भी न वेणो। हमारी विधवा भेनेन सहकार्य करणा, ये आपणो काम छ। समाजेर घर घर जाताणी ये टीवी जगदंबा सेवालाल महाराज, रामराव महाराजेर ये यूट्यूब चॅनलेर माध्यमेती आपणे घर घरे माई ये वात जाणो कि हमार बंजारा समाजेर सुधारणा वेणो, हमार बंजारा समाज आपणे स्वतःर बलबूते पर, स्वतःर भरोसे मोटो हुयो छ। आजिक हमार बाल बच्चान हम शाळा शिकावा, शाळेमा वाट लगावा, मोटो बणावा, हमार समाजेमा प्रति वसंतरावजी नाईक बणावा, जगतगुरु श्री संत सेवालाल महाराज सरीक संत हमार समाजेमा पुन्हा जन्म लेणो, असो भगवानेरी शरणी प्रार्थना करू छु। आणि ये जत्रान, ये परिसरेर तेलंगाणाच कोनी तो संबंध भारतेरे मारे गोरमाटीन आयेवाळे जगतगुरु श्री संत सेवालाल महाराजेर जयंती निमित्त आणि खास करताणी ये जनता जनार्दनेन ये जत्रा निमित्त म आपणेन सेन हार्दिक हार्दिक शुभेच्छा दू छु। नवीन वर्षेर सेन शुभेच्छा देता हुयो म आतच थांबू छु। जय सेवालाल, जय गोर, जय गोर बंजारा।